तने खोल दी के बरिया बाबा ए बाबा कितनी खोल दी के बरिया बाबा। और कैसे कितनी खोल दी के भैया तनी खोल दी के भैया जलवा ढाल ले बेटे आइल बानी दूर से बुआ के जल चढ़ावे दर्शन दे दी बाबा हम हुए नी दर्शन पावे आइल बानी दूर से बुआ के जल चढ़ावे दर्शन दे दी बाबा हम हुए नी दर्शन पावे भक्ति के जिंदगी अगर पार ले दबी तनी खोल दी के बरिया बाबा ए बाबा तनी खोल दी के बरिया बाबा तनी खोल दी के बरिया जलवा ढाल लेबे तनी खोल दी के बरिया जलवा ढाल लेबे तनी खोल दी के बरिया जलवा ढाल लेबे बाबा जासी चलते रहिए मीठा मीठा चलते रहिए हम चाहेंगे एक बार फिर से सभी लोग झूम जाइए तो और मजा आ जाएगा सभी लोग ए भैया आ जाइए नीचे आ जाए क्या हाँ, हाँ, आ जाए आप ऊपर रहिए हम नीचे सब लोग ताले के साथ आप जाइए नीचे हाँ, सब लोग डांस कीजिएगा हाँ फोन रख के आइए अरे फोरा पौआ में परलवा फोरा पौआ में परलवा अब खरा हो कल न जाए लागता ढिबला जाई यही आई रो कल न जाए बोल फोरा पौआ में परलवा अब खरा हो कल न जाए लागता ढिबला जाई यही आई रो कल न जाए बोल बम बोला तानी बानी नूर आई दर्शन दे दी बाबा हम होए दर्शन करके भक्ति करके जिंदगी का तार ले बोल बम और का कि भक्ति करके अरे भक्ति करके जिंदगी का तार ले दी तनी खोल दी के बरिया ए बाबा तनी खोल दी के बरिया तनी खोल दी के बरिया जलवा ढाल लेबे सुना सरधमनमा में सजल अखिया मनमा में सजल आइन बाल महर लागल हाथ में भागल काजल सरधमनमा में सजल अखिया मनमा में बिसल लाइन बाल महर लागल हाथ में भागल आइल बानी दर्शन करे दे आइल बानी चढ़ावे दर्शन दे दी बाबा हम होए नी दर्शन पावे आइल बानी दर्शन चढ़ावे दर्शन दे दी बाबा भक्ति के जिंदगी का तार तनी खोल दी के बरिया बाबा ए बाबा बैजूनाथ की जय भोले साचे दरबार की
मैया पार्वती की के तने खोल दे के बरिया जल दूर से रवा के जल चढ़ावे दर्शन देती बाबा हम वही दर्शन के भक्ति कह के जिंदगी के तारे दी तनी खोल दी के बरिया ए बाबा खोल दियो तनी खोल दी के बरिया जलवा तनी खोल दी के बरिया जलवा धार लेबे दे कि 4 दिन के जिंदगी 1000 गो झमेला अरे 4 दिन के जिंदगी 1000 गो झमेला तनी भक्ति में डोलना रे